संगवारी हो, 23 फरवरी के आवत हे माई कला रुद्र फिल्म, और ये फिल्म के मुख्य अभिनेता दीपक कुमार जी हमर बीच में हे, और ये फिल्म के कहानी जो लिखे हे भोजराम वर्मा जी हबे। गोठ बात करबो ये फिल्म के बारे में, हमन ह जानथन। सबले पहली हमन ह गोठ बात करथन अभिनेता दीपक कुमार जी से। सर, सबले पहली तो आप मन के हमर चैनल में बहुत बहुत स्वागत हे और बहुत बहुत बधाई आप मन के नवा फिल्म के लिए। तो धन्यवाद। अउ जम्मो दर्शक मन ला मैं जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। अउ मैं दीपक कुमार, जैसे परिचय दे दिस हे, मैं आप मन ला ये इंटरव्यू में एकरे सेती आया हूँ कि मोर जो फिल्म के शुरुआत होइस हे, ओकर जो कहानीकार हे भोजराम वर्मा जी हे, हमन 8 साल पहले मोर से मुलाकात होइस एकर। तो ये मोर कर आइस, बोलिस, "भैया," मैं भी स्क्रिप्ट ढूंढत रहे हूँ पिक्चर बर, है ना? तो बोलिस, "भैया, ये मोर कर दू चार कहानी हे, जी। आप मन एला पढ़व," करके। तो ये अपन स्क्रिप्ट मोला भरोसा में दे दिस, मतलब आदमी स्क्रिप्ट देवय नहीं, है ना, कहानी ला देवय नहीं, मोर भरोसा में दे दिस, "भैया, आप मन ला पढ़व," करके। तो मैं तीन चार कहानी पढ़ा हूँ, तो एक कहानी मोला रुद्र करके, हाँ, पसंद आइस। तो मैं ओला प्रॉमिस करे हूँ कि मैं ये कहानी फिल्म जरूर बनाहूँ। बाकी आगे भोजराम वर्मा जी बताही। जी, बिल्कुल सर। तो वर्मा जी, बहुत बहुत स्वागत है आप मन के हमर चैनल में। कैसे रहिस ये फिल्म के कहानी के दौरान, आपके जो कहानी आप मन तैयार करे हो, अनुभव कैसे रहिस हे, ये सब ला बताओ हमर दर्शक। क्या मैं बहुत ज़्यादा फिल्म देखे हूँ पहली, और सीजी में भी बहुत फिल्म देखे हूँ। तो मोला एक आभास होवय कि कहानी तो पारिवारिक बहुत बनथे, लेकिन कुछ ऐसे हट के बनाना चाहिए जेन पब्लिक ला मैसेज भी दे और एक प्रकार से अच्छा भी लगे, है ना? ये सोच के एला मैं कुछ हट के बनाया हूँ। जी। तो ये कहानी लिखे में आप मन ला कतेक समय लगिस हे और का का कठिनाई के सामना करे ल पड़िस हे? अब का हे, कहानी लिखत लिखत मैं हा पहली तो कृषि कार्य करत रहे हूँ गाँव में, तो वही बीच में तब लिखत जात रहे हूँ। तो वही सब खेत से आना, दिन भर खेती किसानी करना, ओकर बाद खाली समय में सोए के टाइम लिखना, 1 घंटा, 2 घंटा, ऐसे करके मतलब 2-3 महीना में लिखे रहे हूँ मैं एला। तो ये आप मन के पहली फिल्म है कि और आप मन हा कोई फिल्म के लिए लिख चुके हो कहानी? कहानी तो ये मोर पहली लिखे भी कहानी है और मोर मूवी बनने वाला भी पहली कहानी है, अच्छा। है ना? कहानी तो बहुत सारा तैयार करे हूँ, लेकिन मोर पहली कहानी है जेन आज मूवी बन के रिलीज होने वाला है। जी, बहुत बहुत आप मन ला बधाई है, शुभकामना है। सर, का कहना चाहू, गांव से एक आके भोजराम वर्मा जी आप मन के फिल्म के लिए कहानी तैयार करे हे, आप मन कैसे देखते हो एला? गांव से अब पहले भाई किसानी करत रहिस ना, ओकर बाद फिर ये रायपुर में आके कहीं सुपरवाइजरी काम करथे। त हमन ला छत्तीसगढ़ में बहुत टैलेंट है, हमन ला खोजना है, है ना? तब ये एक इत्तेफाक रहिस, हमर एक फिल्म में, काका फिल्म करे रहे, ओमा दीपक ताम्रकार भी विलेन के रोल करे रहिस, वो एला लेके आए मोर करा ना, मोर पास। तो मोला लगिस ये टैलेंट है, एकर लेखनी जो है ना, बहुत ही आकर्षित करथे, मतलब लिखे के तरीका, मतलब पढ़ने में ना आप ला आनंद आही कि मतलब यार एला पढ़ना चाहिए। तो ओमा कला है, तो मोला लगे, मोला भी जरूरत रहिस, तो मैं सोचे हूँ कि काबर एक नया आदमी ला मौका दिया जाए। जी। तो अभी मैं ये आपके चैनल के माध्यम से मैं जम्मो प्रोड्यूसर्स अउ डायरेक्टर मन ला भी कहूँ कि नया नया कलाकार मन आथे, राइटर मन आथे, वो मन ला मौका दो, जी। ताकि अच्छे से अच्छा कहानी अउ नवा कहानी हमर दर्शक मन ला देखे बर मिले। जी, बिल्कुल सर, आप मन एखर टैलेंट ला आप मन हा परखे हो और मौका दे हो, एखर ले तो आप मन ला बहुत बहुत धन्यवाद देना चाहबो। फिल्म के बारे में आप मन का कहना चाहो? फिल्म तो जबरदस्त है, बवाल है मान के चलो। हाँ, और गाना भी सुने हो, गाना भी बहुत ही अच्छा अच्छा गाना है। आदमी मतलब पब्लिक ला बिल्कुल पसंद आही। और सबो थीम के गाना है, कोई एके टाइप के गाना नहीं है। हाँ। फिल्म में मौका दिस सर, दीपक सर हा। जी। का कहना चाहू आप मन, अइसन मौका आप मन सोचे रहो कि मिल पाही बड़े फिल्म में, छत्तीसगढ़ी फिल्म में, बड़े पर्दा में आप मन के अब कहानी ले जो लिखे हो आप मन देखिए अब? मौका दिस हे ओकर लिए तो भैया के मैं हमेशा आभारी रहिहूँ। और कहा जाए तो जब तक लिखहूँ भैया ला मैं पहली मतलब प्राथमिकता दूहूँ, ये बोले भी रहे हूँ। और मैं पहली एक मामूली से लेखक टाइप के रहे हूँ, भैया ही मोला तराश के आज ये मुकाम तक के पहुँचाए, जेमा भैया के बहुत बहुत हाथ। जी। एमा कोई धन्यवाद के बात नहीं है, ये तो एकर टैलेंट है, जी, जी। है ना? बोले से तो कोई फर्क नहीं पड़े ना, जो अगर आदमी अंदर टैलेंट रहिथे तो अपन आप आथे, है ना? तो ओकर टैलेंट तो ओकर है, तो ये एकर काम है, मैं कुछ नहीं है, मतलब मैं एक माध्यम बने हूँ। मोला जरूरत रहिस, मोर से टकरा गे, अगर टैलेंट है अतका अच्छा लिखिस, एकर बाद एला अउ मतलब ये हमर फिल्म के स्टोरी में जब शूटिंग रहिस तो एक दू झन जो कलाकार ओला देखे के बाद, स्टोरी सुने के बाद एला एक दू ठन फिल्म अउ मिलिस हे एला। जी, फिल्म के बारे में का कहना चाहू सर आप मन? ये फिल्म में कैसन टाइप के स्टोरी हमर दर्शक मन ला देखे बर मिलही? अब आप मन के किरदार तो जबरदस्त लगत हे, तो का कहना चाहू ये फिल्म के बारे में आप मन? ये फिल्म के स्टोरी तो अब सामने मोर राइटर भाई है, बहुत जोरदार स्टोरी है। शुरू से मतलब जैसे आदमी चालू होही ना फिल्म, तो आदमी सोचत जाही कि आगे का होही, आगे का होही करके, है ना। मतलब सस्पेंस वो नहीं है, मतलब रोमांच है, है ना, कि अब कैसे टर्निंग, जैसे जैसे क्लाइमेक्स की तरफ बढ़ही फिल्म, तो ओमा टर्निंग पॉइंट आथे, अरे अरे ऐसे रहिस का, अरे ये है का, मतलब कभी दर्शक ला मालूम रही कि फिल्म में का चलत है, मतलब लेकिन जो किरदार है वो लोग, ओमन ला मालूम नहीं है कि का होवत है। और कई जगह ना किरदार ला मालूम है और दर्शक मन ला मालूम नहीं है। तो ऐसे टाइप के ओमा फिल्म में मजा है। टस के मस नहीं होइस। हाँ, बिल्कुल, हाँ, बिल्कुल, वैसने टाइप के है। तो वही बहुत ट्विस्ट बहुत अच्छा लगिस, तो मोला वो तेकरे सेती मैं, मतलब मोर एक मुंबई में बड़े भैया है, वोला मैं जब कहानी सुनात, बोला यही स्टोरी पिक्चर बना दीपक भाई तैं। अच्छा। तो मैं वो दिन मैं, मोला ही पसंद आए रहिस, और मैं जब एला पढ़े रहे हूँ, तो मैं एक बार स्टार्ट करे हूँ, तो आखिरी ओला खत्म करे के बादे उठे हूँ मैं फिल्म, जब कहानी मोला दे रहिस था। तो शुरू से आखिर तक फिल्म में बिल्कुल मजा आही। रोमांस है, रोमांस तो खैर हीरो हीरोइन तो रहिथे तो होतेच हे, लेकिन ये पहले फिल्म है छत्तीसगढ़ के मोर हिसाब से, जेमा माँ बाप और बाप बेटा के रिश्ता दिखाए गए हैं। ओकर बेस है, हाँ। जैसे अभी एनिमल फिल्म है, पारिवारिक फिल्म है, एकदम इमोशन, मतलब फिल्म के नाम सुन के, पोस्टर देख के लगत हे एक्शन तो हवय, काबर के मसाला डालना जरूरी है, लेकिन फिल्म में जो इमोशन दे है और माँ बाप के रिश्ता दिखाया और बाप बेटा के रिश्ता, मतलब लेडीज मन के आँख में आंसू आ जाही, ऐसने टाइप के है। अब जैसे बिल्कुल, बिल्कुल एकदम 100% बतात हूँ। हंसाही भी, हंसाही भी, कॉमेडी भी देखा। और सेवक भाई कॉमेडी करे। अभी एक हिंदी फिल्म आए रहिस एनिमल, आप देखे वो बाप बेटा के रिश्ते पर कैसे, मतलब ओकर ट्रेलर आए के बाद एकदम एकदम मतलब बवाल मच गए रहिस, है ना। वो ये बात अलग है कि ओमा फिल्म में कुछ मतलब एडल्ट सीन वगैरह दिखा दे रहे हैं। हमारा तो छत्तीसगढ़ी फिल्म है, पूरा पारिवारिक फिल्म है, लेकिन जो बाप बेटा के रिश्ता और माँ बेटा के रिश्ता दिखाया गया ना, वो एकदम अद्भुत है, बहुत इमोशनल है। ओकर बर एला मैं बहुत बधाई देवत हूँ, बहुत अच्छा काम करिस हे, भगवान कसम बोलत हूँ। सर, ये फिल्म के बारे में हमर दर्शक मन ला थोड़ा ये सोचत हे, मतलब टाइटल है जैसे माई कला रुद्र, हाँ। तो कई झन मन ये सवाल खड़ा करथे कि का टाइटल के नाम भोजपुरी के टाइटल जैसे रख दे हो ऐसे करके। तो वो बारे में आप मन का कहना चाहो, का सोच के ये फिल्म के नाम माई कला रुद्र रखे हो आप मन? तो आप, बहुत अच्छा सवाल है, है ना? ये, हाँ, बिल्कुल, हाँ, अच्छा सवाल है। अब जनता बर तो फिल्म बनात हन, तो जनता तो क्वेश्चन करही, है ना? ये फिल्म के नाम पहले रुद्र रखे रहिस, सिर्फ रुद्र रहिस फिल्म के ना। फिर जब स्टोरी है स्क्रिप्ट राइटर के पास गइस, है ना, वो डायरेक्टर, हम सब बैठेन, तो हमन ला लगिस कि नहीं यार, ये फिल्म में रुद्र तो एक कैरेक्टर के नाम आवत हे, फिल्म के नाम बनवास होना चाहिए। फिल्म के जो मतलब फिल्म के जो निकले थे, तो बनवास हमन रखेन फिल्म के, है ना। माई कला रुद्र पहली बार में नहीं आ गे रहे, है ना। और बनवास आइस, पहले रुद्र, फिर बनवास, फिर बनवास हम भेज देन रजिस्टर करे बर, इधर शूटिंग चालू हो गई फिल्म के, तो वो कोई दूसर बैनर रजिस्टर करा ले रहिस पहले, तो वो बनवास कैंसिल हो गए। तो ओकर बाद फिर हमन बैठेन, तो ओकर बाद ये फिल्म में जो कैरेक्टर है, स्टोरी है, अब जैसे माई का लाल, आप जाना तो माई के लाल, मतलब बनवास फिल्म, मतलब जो बनवास है, भगवान राम के बनवास, ओकर निचोड़ का है, आप मन ना जानत हव ना। तो माई के लाल, मतलब माई के लाल है, दिखत हे कि वो कहीं ना कहीं वो वाले बात हवा है ना। तो एक तो वो चीज़ है, और दूसर माई का लाल ये फिल्म के टाइटल है, है ना। माई का लाल हमन छत्तीसगढ़ी में कैसे बोलना है, तो कोई भी अलग से कोई नहीं, माई तो माँ तो माँ है जी, यूनिवर्सल है। कोई माई बोलथे, कोई माँ बोलथे, कोई अम्मा बोलथे, कोई दाई बोलथे। तो अगर दाई के लाल रखूँ ना, तो फिल्म में टाइटल में वजन नहीं आही। वो जो फिल्म जब देखो ना आप मन, तब समझ में आही काबर माई के लाल रखे गे। तो ओकर कारण भी है, कोई भोजपुरी टाइटल नहीं है, और भोजपुरी भी अच्छा नहीं, हिंदुस्तान में है, तो ऐसे नहीं है। वो भी हमारे फिल्म बनाते हैं, हमारे फिल्म के राइट्स लेके बनाते हैं, तो ओकर से कोई मतलब नहीं है। लेकिन फिल्म माई का लाल एक टाइटल है, जैसे हमन अभी बात करत हन, तो हमन माई के लाल बोलत हन, माई का लाल नहीं बोलत हन, है ना? तो वो चीज़ है, तो टाइटल है सिर्फ, वो फिल्म के टाइटल ला टाइटल जैसे देखो, और कोई मतलब सोचे के जरूरत नहीं है। आप फिल्म देखे बर आहू, तो आप मन खुदे बोलू कि ये माई के लाल ही ये टाइटल सार्थक है। जी। सर, आप मन के अब तक कतेकन छत्तीसगढ़ी फिल्म आ चुके हैं? दो फिल्म एकर से पहले आए रहिस, 10 साल पहले एक कका फिल्म आए रहिस, ओकर बाद बीच में एक अउ मतलब फिल्म करे हूँ कॉमेडी सेवक भैया के साथ, सऊत सऊत के झगड़ा। पर मोला मतलब संतुष्टि नहीं होत रहिस, मतलब मैं जो मन का काम करना चाहत हूँ, तो ये भाई टकरा गए और इत्तेफाक से फिल्म है। क्या बात है, ये भी एक सहयोग रहिस हे जी। दर्शक मन के सहयोग मिलही, दर्शक मन प्यार दिही तो हमर फिल्म जरूर सफल होही। जी, दर्शक मन ला अउ का कहना चाहू सर आप मन? भोजराम। आप मन से, सबो झन से निवेदन है कि आप आओ, फिल्म ला देखो, सफल बनाओ, ताकि हम छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री ला अउ आगे ले जा सकन, है ना भाई? दर्शक मन देखहू तब हमन अउ अच्छा अच्छा कहानी लाए के प्रयास करबो। तो आप मन जतका हो सके देखो, छत्तीसगढ़ फिल्म ला, मतलब कहा जाए पॉपुलर बनाओ, जैसे अपन साउथ ला देख के आज कहाँ से कहाँ पहुँचा दे, है ना भाई? वैसे ही हमर छत्तीसगढ़ ला आगे बढ़ाए में छत्तीसगढ़ के दर्शक ज़्यादा इंटरेस्ट लो और ज़्यादा प्राथमिकता दो, यही निवेदन है। अब संगवारी हो, 23 तारीख के छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमा में हमर फिल्म लगत हे, तो आप मन आओ, आप मन के अगोरा हे, आप मन के मया दुलार के जरूरत है हमन ला, और हमर तरफ से गारंटी है आप मन के मनोरंजन के, मनोरंजन जरूर होई। जय जोहार। बहुत बहुत धन्यवाद सर आप मन के।